त जय जोहार संगवारी हो, उम्मीद हे कि आप सबो झन बने होहू। संगवारी हो, आज के वीडियो म हमन जानबो छत्तीसगढ़ के टॉप 5 बेस्ट यूट्यूबर के बीवी मन के बारे म, अउ काकर शादी हो गे हे, अउ काकर शादी होने वाला हे, अउ काकर शादी नइ होए हे, अउ अपन लव के चक्कर म घूमत हे, ये सब चीज के बारे म जानबो। त वीडियो म पूरा बने रहू लास्ट तक। नंबर 5 म आथे नीलेश बंजारे। भाई हो, नीलेश बंजारे छत्तीसगढ़ के एक बहुत ही बड़े कॉमेडियन हे। एकर यूट्यूब चैनल म 1,68,000 सब्सक्राइबर हवय। भाई, ये ह यूट्यूब से 40 से 50 हजार रुपए महीना कमा लेथे। अउ एकर खूबसूरत बाई के नाम हे रानी टंडन। ये ह भी बहुत अच्छा अच्छा वीडियो बना लेथे। नंबर 4, पकलू 85। भाई हो, एकर असली नाम पकलू नायक हे। भाई हो, ये अपन यूट्यूब चैनल के नाम भी पकलू 85 रखे हे। अउ ये यूट्यूब से महीना म 60 से 70 हजार रुपया तक के कमा लेथे। अउ एकर यूट्यूब म 2,81,000 सब्सक्राइबर हवय। संगवारी हो, एकर शादी तो अभी तक के नइ होए, लेकिन एकर गर्लफ्रेंड यामिनी वर्मा ला कहे जाथे। लेकिन मैं आप मन ला बता दऊं संगवारी हो कि ये यामिनी वर्मा अउ पकलू 85, ये दोनों कोई गर्लफ्रेंड अउ बॉयफ्रेंड तो मोला नइ लगय, लेकिन ये मन दोस्त जरूर हरय। नंबर 3, नितेश कॉमेडियन। भाई हो, आप मन सबो झन एला तो बिल्कुल जानत हो, अउ ये मोर गांव के बगल गांव वाला हरय। संगवारी हो, एकर वीडियो तो गजब के रहिथे, अउ एकर वीडियो के इंतजार हर झन करत रहिथे। एकर चैनल म 3,32,000 से भी ज्यादा सब्सक्राइबर हवय। भाई हो, ये ह अपन यूट्यूब चैनल से 1,20,000 से 1,50,000 तक के महीना कमा लेथे। अउ एकर खूबसूरत बाई के नाम हे रानी, अउ ये भी बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाथे। ये लिस्ट म नंबर 2 म आथे पगला पार्टी। जी हाँ भाई, रितेश धिवार। अब ये बहुत ही गजब की वीडियो बनाथे। एकर यूट्यूब चैनल म 4,27,000 से ज्यादा सब्सक्राइबर हे, अउ ये महीना के 1,50,000 से 1,80,000 तक के कमा लेथे। एकर बीबी ला तो आप मन वीडियो म जरूर देखे हो, जेन ह तबाही मचा देथे। अउ ये मन दुनों कोई ज्यादातर वीडियो बनाथे। एकर बीवी के नाम हे सीमा। ये लिस्ट म पहली नंबर म आथे छत्तीसगढ़ के किंग ऑफ कॉमेडी अमलेश नागेश। एकर बारे म छत्तीसगढ़ के कोन आदमी नइ जानत होही। एकर वीडियो ला छत्तीसगढ़ के हर आदमी मन एक बार न एक बार जरूर देखे हे। एकर यूट्यूब चैनल सीजी की वाइन्स म 1 मिलियन से भी ज्यादा सब्सक्राइबर हवय। संगवारी हो, अमलेश नागेश के नाम ला पीहू मीरे से बहुत ज्यादा जोड़े जाथे, लेकिन संगवारी हो, मैं आप मन ला बता दंव, ये दोनों कोई दोस्त हरय अउ कुछ नो हे। अमलेश नागेश के बीवी के नाम स्वाति नागेश हरय, अउ ई मन ह 2017 म शादी कर ले रिहिस हवय। त संगवारी हो, ये रिहिस हे छत्तीसगढ़ के टॉप 5 यूट्यूबर अउ ओकर बीवी मन के नाम। त वीडियो कइसे लगिस होही, कमेंट म जरूर बताहा, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करके बेल वाला आइकन ला जरूर दबाहा।